साल छा सदियूं सदाई तूं सनम रह मुरकंदो। साल छा सदियूं सदाई तूं सनम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। मंदरनि जे घिंड मां उभरे पई जेका सदा, मंदरनि जे घिंड मां उभरे पई जेका सदा। मस्जिदनि में 5 वक़्तनि ते घुरियल जेका दुआ ऐं कलीसाउनि में जेका भी इबादत थे अदा। बाख तोड़े सांझ जो जेको बि थे ज़िक्रे ख़ुदा। मंदरनि जे घिंड मां उभरे पई जेका सदा। मस्जिदनि में 5 वक़्तनि ते घुरियल जेका दुआ ऐं कलीसाउनि में जेका भी इबादत थे अदा। बाख तोड़े सांझ जो जेको बि थे ज़िक्रे ख़ुदा। हर इबादत जे सवाबनि जूं भरे झोलियूं अचां, हर इबादत जे सवाबनि जूं भरे झोलियूं अचां। सभु दुआऊं पनखड़ियूं ठाहे मथां तुंहिंजे छठियां। दिलि चवे थी दिलि जा दिलबर दम बदम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। माक जे कतरनि जी पवित्रता बिशल तोखे मिले, माक जे कतरनि जी पवित्रता बिशल तोखे मिले। पोपटनि जो रंग कोमलता बिशल तोखे मिले। जरकंदड़ ज़हननि जी जाॻरता बिशल तोखे मिले। सूंह सुंदरता जी मधुरता बिशल तोखे मिले। ही सॼो संसार सुबुह शाम तुंहिंजे दर झुके, ही सॼो संसार सुबुह शाम तुंहिंजे दर झुके। हर नज़र तुंहिंजे हुस्न आॾो झुके, हर हर झुके। ज़िंदगी भर दिल जा दिलबर हर कदम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। समुंड जे गहराइनि खां आहे ऊन्हो तुंहिंजो मन, समुंड जे गहराइनि खां आहे ऊन्हो तुंहिंजो मन। ऐं पहाड़नि जे बि ऊचाइनि खां ऊचो तुंहिंजो मन। ओ मिठा मेहरान जे छोलनि खां उजरो तुंहिंजो मन। सच त सियाल हयात आहे सिंध जहिड़ो तुंहिंजो मन। अज़मतनि जा काफ़िला सभु घोर तुंहिंजी टोर तां, अज़मतनि जा काफ़िला सभु घोर तुंहिंजी टोर तां। चाहतुनि जा सिलसिला सभु घोर तुंहिंजी टोर तां। तुंहिंजे भरिसां भी न गुज़रे रंजो गम रह मुरकंदो, तुंहिंजे भरिसां भी न गुज़रे रंजो गम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। साल छा सदियूं सदाई तूं सनम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो, हर जन्म रह मुरकंदो।